तो जब पहली बार आप जब विदेश यात्रा गए हो तो कैसे लगिस आप ला? एकदम खुशी लगत रहिस हे। अब पहली तो गए ना तो इतना आदमी, इतना आदमी, वही विदेशी वाले मन, अब ये लो बताओ का सब चीज लो, ये पूरा मोर चूम डलिस। अच्छा नहीं लगे ना। हाँ। काका मुंह कैसे लागत, काका मुंह कैसे लागत। अतका मया करे। मया करत। बताओ ना, जहाँ तीजन वहाँ रेखा, जहाँ रेखा वहाँ तीजन, बढ़िया रहिस हे। एक आध प्रसंग तीजन दीदी ला जेने श्रद्धांजलि दे हुए। रामे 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 मोर रामे कहे भाई, सना ना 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 मोर ना ना कहे भैया। छत्तीसगढ़ में बेटी हवं तो ओकर मतलब खोज करना चाहिए। बिल्कुल करना चाहिए। पुराना हवं। एकदम करना चाहिए। अपने आप ला मैं ह नहीं बतात हूँ ना, अपने आप ला मैं कुछ नहीं कहूँ मैं। जो भी देना है, लेना है, करना है, वो साहब मन ला सोचना चाहिए ना। कभू असल जिंदगी में ऐसे होए, रात भर आप ला रोए ल पड़े? होए। कई बार। अब जैसे माँ ने, तो माँ के बारे में रोत रहे तो बात अलग हे ना। का मोर माँ एकदम हे रहे ना। मन में भय बैरागी, ये बैरागे चवो, राजा भरथरी के आज ना। मन में भय बैरागी, ये बैरागी दीदी, राजा भरथरी के आज ना। जोहार, मैं हूं डॉक्टर वैभव बेमेतरिया, अउ आप देखत हव सीधा सपाट गोठ अंतस के। अंतस के गोठ करे बर आज हमार संग हे पहुना अंतर्राष्ट्रीय भरतरी गायिका रेखा जलक्षत्री जी। तो आज हमन जेन हे उखर से गोठ बात करे बर उखर गांव पहुंचे हन मांढर, और मांढर में उखर घर में जेन हे हमन गोठ बात करत हन। तो हमन ला तो जेन हे ऐसे लगथे कि स्टूडियो में आ जाए जेन हे कलाकार मन ह, पहुना मन ह तो बढ़िया रहिथे, लेकिन कभू-कभू ऐसे होथे कि गांव जाए के मौका लगथे, कलाकार मन के घर जाए के मौका लगथे, तो हमन ये मौका ले चूकना भी नहीं चाहत रहेन। तो आज हमन जेन हे रेखा दीदी के घर आए हन, और जेन जमीन से जुड़े हुए कलाकार रहिथे, जेन मूल रूप से सिर्फ अपन कलाकारी ला जीथे, जेन हा बहुत दिखावा में नहीं रहे, आडंबर में नहीं रहे, जेन हा पैसा यानी कि शोहरत और दौलत के बीच में नहीं रहे, उन कैसे रहिथे, आज एला भी जाने के मौका लगे हे। तो रेखा दीदी जोहार, आपके बहुत बहुत स्वागत है हमारे ये सीधा सपाट मा गोठ अंतस के ये बातचीत मा। तो जोहार हे भैया मोरो तरफ से, और सबे झन ला राम राम, जय जोहार। तो रेखा दीदी जेन हे भरतरी जेन गायन हे वो परंपरा ला आगू बढ़ात हे। एमा सबले बड़का नाम जेन हे सुरुज बाई खांडे दीदी के रहे, जेन अब हमार बीच में नहीं हे, तो उनला जेन हे आज हमन ये गोठ बात के दौरान सुरता करत हन, उमन ला जेन हे नमन करत हन। और भरतरी के जेन परंपरा है, गायन के परंपरा है, जेन हा सिर्फ छत्तीसगढ़ में ही जेन हे सुने देखे जाथे। वैसे तो जेन हे भरतरी राजा के कहानी किस्सा जेन हे मध्य प्रदेश ले शुरू होथे, लेकिन ओला जेन हे लोक गाथा म, लोक गायन म लेके आइन हमार छत्तीसगढ़ के पुरोधा मन, पुरखा मन, जेमा नाम सुरुज बाई खांडे जी के हे। लेकिन उही परंपरा ला अब जेन हे राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय मंच तक ले जाने वाला हे रेखा जलक्षत्री जी। तो उखर से गोठ बात के शुरुआत करथन। तो दीदी, मैं चाहत हूँ जेन हे सुरुज बाई खांडे दीदी ला जेन हे सुरता करत, याद करत हुए जेन हे शुरुआत होवय। वैसे ओला बहुत पहली से तो नहीं जानत रहूँ बिचारी ला। विजय गुरु करके रहिस हे, तो वो बोलथे मोला कि रेखा दीदी, वहाँ से ते ला दे, का बोलथे, सुरुज बाई खांडे ला तो जानत होबे कि ते नहीं जानो भैया, मैं केहेंव। तो बोलथे, नहीं, बिलासपुर कुंडुत हे, मोहल्ला हे, तो वही मोहल्ला में जाके ते हाँ पता करके वहाँ बुला दे। तो गाड़ी में भेजे रहिस हे, जीप में, तो मैं गे रहेंव और एक दू झन और रहिन हे, तो वही मोरे रहिस हे, लाए के। जी। और आज हमार बीच में अब तो नहीं है सुरुज बाई दीदी, हाँ, लेकिन ओखर गायन है, ओखर सुरता है, ओखर आवाज है। तो मैं चाहत हूँ वही सुर के संग, वही सुरता के संग आप ओला कुछ नमन करते हो, फिर हमन आप मन से जेन हे बातचीत ला तो मैं एक छोटे से वंदना करता हूँ, ओकर बाद फिर ले लेता है। पहली मैं सुमिरौं गणेश ला, ये गणेश ला वो, जेला सबो जगह जानथे। पहली मैं सुमिरौं गणेश ला, ये गणेश ला वो, जेला सबो जगह जानथे। दूजे सुमिरौं दीदी, ये महेश ला ना, ओकर सही नइये दानी कोनो ओ, ये दे कोनो ओ बाई दीजी। ओकर सही नइये दानी कोनो ओ, ये दे कोनो ओ बाई दीजी। बहुत बढ़िया। तो दीदी, आप जेन हे ये परंपरा म, ये गायन के परंपरा म आप कुछ अउ म रहे हो या भरतरी ही कइसे अचानक से शुरुआत आपके होगे? अउ आप ये भी बताओ कि आपके जेन हे जनम कहाँ होइस, पढ़ाई लिखाई आप करे हो कि नहीं करे हो? मैं बचपन से वैसे गात बजात हूँ। मोर दादाजी के नाम मेहत्तर प्रसाद बैद हे, स्वर्गीय हे वो ह। तो ओमन तीन झन रहिन हे, खंजीरा, अउ चिकारा अउ गायक, तीन झन मन ह गाय बजाय। तो हम देख देख के, सुन सुन के एला सीखे हूँ। अउ लइका रहूँ तो मोला दादा ह जैसे कि जस गीत वगैरह होवय तो पाँव में घुंघरू बंधा दे अउ सिमतलम ले जाए, जहाँ भी जाए ले जात रहिस साथ में। हाँ, तो वहीं से सीखे मैं ज़्यादा। अब आपके जनम कहाँ? मोर जन्म तिथि मांढरे। मांढरे गाँव। जी। तो अउ पढ़ाई लिखाई? पढ़े लिखे तो नहीं हो भैया, एको क्लास कुछ नहीं पढ़ पाए हो आप? नहीं, नहीं। कुछ मतलब वो समय स्कूल ही मेरा आसपास का मतलब का यहाँ से पहले आठवीं या पाँचवीं तक क्लास वहाँ का बोर्डिंग स्कूल कहे, मोला नहीं जाने वाला, उसने बोर्डिंग कहे नहीं क्या? हाँ। तो हाँ। वो स्कूल रहिसे, तेकर बाद बनिसे आज कॉलेज वाले सब बनिसे। अच्छा, हाँ। आप स्कूल नहीं जा पाए? नहीं। का कारण? भाई वो लइका खेलात रहे, दू झन मोर भाई हे बलराम कृष्णा, अउ वही निंदई कोड़े में भागन, 12 के थे, तिहाँ मैं जात रहे। घर परिवार की स्थिति का रहिस? पहिली के मन तो उसने नहीं रहिस भैया, बिल्कुल एकदम किथे नहीं। अतका बड़े तो नहीं रहिन हे, का बोलथे गा, मोला छत्तीसगढ़ी में बोले भी लत नहीं आए मोला। तुरंत मांगो, तुरंत खाओ टाइप रहन हमन ह। खेती किसानी कुछ? नहीं हे खेती किसानी, वो थोड़ा बहुत नहीं बरोबर हे, रहिसे, अब नहीं हे। बहुत आर्थिक जेन हे, जी, जी, हाँ। बहुत कठिन स्थिति रहिसे। फिर आप यहीं च रहे शुरू से, यहाँ से कहीं नहीं निकल पाए? हाँ, यहीं से कहीं नहीं। मांढर में? हाँ, ओकर बाद फिर बढ़त बढ़त ए दे भगवान के दुआ से, माँ सरस्वती के कृपा से। दादा ले आप जेन हे शुरू करे हो, आप जेन हे गाना बजाना सीखना, ओकर बाद फिर अउ कहूँ कुछ प्रशिक्षण ले, कोनो गुरु बनाया? नहीं, गुरु तो मोर दादा के सिवा कोई नहीं रहिसे। हाँ, दादा भर हे, मेहत्तर प्रसाद बैद, ओकर बाद में कोई गुरु नहीं बनाया हूँ। जैसे कि यूनिवर्सिटी वगैरह में ये बरसाती दादा द्वारा मैं जात आत रहे हूँ, तो मोला कई जगह प्रोग्राम में बुलाया गे रहिसे, जैसे कि खैरागढ़ के हे, भोपाल के, यानी हर जगह। तो आप जब ये भरतरी कब ले आप गाना शुरू करे और भरतरी काबर, आप तो दूसर भी गायन वायन में जा सकत रहे? हाँ, पहली तो मैं गा भी रहत रहे हूँ ना, लोकगीत भी गा लेत रहे हूँ, कर्मा, ददरिया, सुआ, जो ये गात रहे हो आप तो लइकापन में तो खेते खलियान में तो मैं गात रहे हूँ ना। कैसे गावा? का गात रहे हो लइकई में? लइकई में? अब ओकरो एक ठी हे बाते चे भाई, बता देत हूँ। मैं ह लइका लइका रहन तो हमन खेत में जान ना, तो काकी वाकी मन मऊ रहे, दादी रहे, ये सब मन, "अले ना, ते तो एकदम नाचत कूदत, कुछ सुना दे, कुछ गा दे।" तो जो हमर खेत में रहे, बद्री महाराज, बघवा, का कहते, ओ बरददा के नाम लत नहीं जाना, ओघवा बरददा, अघवा बोलथे ना, बड़े आदमी मन ला, खेत में रहिथे तेन ह, "सुना दे ना नोनी, खेत में तो तोला तो आवेच नहीं जादा, ये मेर ओ मेर भर होवत रहिथे, ऐसे कि तो सुनावा गाना में।" तो मैं सबसे पहली में गात रहे, बहुत पहली गात रहे, "लइका ला बासी दे दे, टूरा ला मोहनी वो गइला मा, ए गइला मा पानी जहाँ लोहार नदिया वो गइला मा।" ये काय ददरिया है? ददरिया है, पारंपरिक। ठीक। एला कौन से ददरिया कहिथे कुछ? वो तो खेत खलियान के ददरिया। खेत खलियान। हाँ। खेत वेत में पहले इसी गावे। हाँ। जेने निंदत कोड़त निंदत कोड़त रहिथन त एक ठे उ ज्यादा फेमस हो रहिसे, "चंदा सूरज दीदी भुइयां लू रे वो, ठोली बोली में मोर जिया ले लिया, मोर पिरोहिल मोर छैला, चंदा रानी काया से बोले वो, चंदा रानी काया से बोले वो।" ये खेत खलियान के गीत। ऐसे आप ददरिया गात रहे हो आप दिन। तो फिर ये गात गात जेन हे आप एकर गात गात में कई झन मन कहिथे, "दहू गीत लगा दे, उहू गीत लगा दे," लोकगीत वगैरह में, तो लोकगीत भी चलात भी रहे हों। छत्तीसगढ़ के अंगना सांस्कृतिक कार्यक्रम। छत्तीसगढ़ के अंगना। अंगना सांस्कृतिक कार्यक्रम माढ़ा। तो वो कै बछर, मतलब कतका उम्र के रहे हो आप सब? वो रहे हों वही, रहिस होही 20-22 साल। 20-22 साल। तब तक आप भरतरी गाना शुरू नहीं करे रहे हो? अरे, हम 12 बजे, 12 के था हम, ये 10-12 साल से शुरू करे ना, दादाजी से सीखे ना। भरतरी दादाजी गात रहिन हे? ओ गात रहिसे आल्हा, उदल, रामायण, महाभारत, भरथरी। तो मोर दादाजी के कहना ये रहिसे, महाभारत तो पंडवानी ला तो हर जगह गात रहिस, कतका कतका हो जाही, लेकिन ये जो राजा भरथरी के जीवन गाथा, कोई गाने वाला नहीं है, तो ये ला ते अपना के, तो ये ला अपना। वहाँ से फिर अपनाए? हाँ, वहीं से अपना। तो वह गाए, मैं सुनाओं, तो अब सीखेस नहीं अतका दूर ले, हाँ, हो गए से कहा। तो सुन सुन के आप जन हे याद करे हो? हाँ, हाँ। पहली गाँव के मन तो मोला वो के नाम से ज्यादा जाने, तोतो कहे मोला। हाँ, गा नहीं सकत रहा था, भई गे, तोतो नहीं तो जानस नहीं गाय बजाय ला ऐसे। अच्छा। तो फिर जन हे अकेला आप जन हे, आप संग में दादाजी के संग में जात रहे हो, कहीं भी जात रहे हो तो? हाँ, दादा के साथ। बाद में फिर आप अकेला मंच बना के फिर जाना शुरू करे हो। तो फिर धीरे धीरे आप जब छत्तीसगढ़ के अंगना पार्टी शुरू करे हो, तो ओमा जन हे सब तरह के गायन करत रहे हो या हाँ, सिर्फ सबके, ये कर्मा, ददरिया, सुआ जो भी होय, नाटक वगैरह भी हे करवात रहे, लइका मन ला सिखा, मोर घर में आज सिखात रही सब। फिर भरथरी धीरे धीरे पूरा भरथरी के तो फिर अब वही चला, लोकगीत वगैरह छोड़ के अपन यही गाता सिर्फ भरथरी के आप प्रस्तुति देत रहे हो। वो समय के कुछ किस्सा सुनाओ जिन भरथरी से जुड़े हुए पहला कार्यक्रम आप करे रहे हो। सबसे पहली मैं हम बहुत दूर के गांव, का गांव रहिसे, घड़गोड़ा, कुरुमतेला, ये वो तरफ देत रहे प्रोग्राम, अपन रायगढ़ जिला। रायगढ़ जिला में। जी, जी। हमर रायगढ़ में तो फिर कतका होत रहिसे, 4 बजे, 5 बजे तैयारी हो जान, अउ गांव गांव में तो इसने होत रहिसे, गैस वाला सिस्टम, गैस नहीं रहिथे ऐसे। अच्छा, पहले वो गैस, हाँ, लाइट वाइट नहीं रहिस होही कौन? लाइट नहीं रहे, वो नहीं रहे, बोतल भर के ऐसे, हाँ, मसाल बोले वाला। मसाल, हाँ। मसाल करके गात ओमा रहे। जने गावत रहे हो। हाँ। बिजली विजली कुछ नहीं रहिस होही वो समय। रहिसे। तो सुने ला आवय लोगन। कतका आत रहिन हे। अउ पाँच झन रहन पार्टी में। ये दे, मैं रहत रहे, एक झन कंवरिया रहे, तबला वाला रहे, अउ 5 रुपया देवत रहे कंवरिया ला। अब लिही 5 रुपया? नहीं ले। वो समय वैसे ही। वो जमाना तो वैसे। पैसा वैसा मिलत रहिस वो समय? नहीं, यानी 50 रुपया बहुत रहे। पहली 50 रुपया रात में होतिस ना, त हरे ऊपर पारा के नोनिया हरे, ऐसे ऐसे कार्यक्रम देथे ओकर। आहा, आहा मुंदरी, अतक अतक हे मिले, बाल्टी मिले, वो जिला में, रायगढ़ जिला में। रायगढ़ जिले में बहुत कार्यक्रम करे हो। तो राजा भरथरी के एक आध ठो किस्सा सुनाओ। मैं राजा भरथरी के ये प्रसंग ले देवत हूँ, जन्म वाला ले। अच्छा, ये ओमा भी कई ठो प्रसंग है। राजा भरथरी की नौ खंड है। नौ खंड है। जैसे महाभारत के 18 किला है, 18 है, तो हमरे ये कर है नौ खंड। तो नौ खंड में अलग अलग प्रसंग देता हूँ। तो जन्म में शुरू कर देता हूँ छोटे से, ठीक है। गढ़ उज्जैन जग जाहिर हे, जग जाहिर हे, वो तेकर बेटा हवय इंद्रसेन ना। गढ़ उज्जैन जग जाहिर हे, जग जाहिर हे, वो तेकर बेटा हवय इंद्रसेन ना। उहाँ राजा रहिथे चंद्रसेन दीदी, ओह राजा रहिथे चंद्रसेन दीदी, ओह राजा के ये महाराजा ये, महाराजा ये बाई जी। ओह राजा के ये महाराजा ये, महाराजा ये बाई जी। ये राजा के जन्म प्रसंग है। जन्म प्रसंग। अच्छा। काबर वहाँ हर कोई आथे, राजा भरथरी के हे में छठी बरही सब कराथे, ये बहुत अच्छा होथे है जन्म प्रसंग में। ओकर बाद शादी होथे, शादी के बाद तहाँ लेती करुण रस, बीर रस लग जाथे। अच्छा। हाँ, ये करुण रस, बीर रस। जी, तो एमा भी कुछ भाव भंगिमा सब रहिथे, जेन हे सब म करे ल पड़थे, घूम घूम के करे ल पड़थे घूम कुछ। घर के। हाँ, बहुत झन मन तो जैसे कि आन देश में बैठे बैठे गाथे, हे करथे, तो मोर आदत हे बैठ के नहीं गाँव, मैं खड़ा होके खड़ा होके आप गात हो। ताकि लोग समझे, और ये सब लोग ओखरे ये सुर के हिसाब से जमाए ल पड़थे ला। ताल ला का किथे ला? करताल ले। करताल ले। हाँ, जैसे हनुमान जी पकड़े रहिथे, नारद जी पकड़े रहिथे। हाँ, तो ये आपके कतका जुन्ना होही ये सब करताल? ये कम से कम हो गइस होही 40-45 साल हो गई, बहुत पहले के है। अच्छा, हाँ। तो ये जब आप शुरू करे हो गाना जेन हे, तो 20-22 साल जैसे जैसे आपकी यात्रा आगू बढ़िस, तो ये दौरान आप ला का का परेशानी आइस? बहुत परेशानी आइस हे, जैसे कि अब घर में तो परेशानी तो रहबे कर रहिस हे, लेकिन सबसे परेशानी मोला एकर से परेशानी होइस हे, गाँव के मन ह ये नचई कुदई निभात रहिस हे। नचई कुदई ते घर के मन भी उहे करत रहिस हे। तो फिर मोर नाना जी हे मन्नू करके, वो भी बैद रहिस मोर नाना, अउ बोलथे ताकत दिस ओह। कि गाना गवई ह कोई मेहे नो हे, का बोलथे ओला? खराब चीज। हाँ, खराब चीज नो हे। ये यहाँ से निकलथे आवाज ह, ताकत करे लगथे। हिम्मत बंधाई। हिम्मत बढ़ाई से। ओ समय तो सब गाड़ी मोटर के भी समस्या रहत रहिस, कहूँ आना जाना। रहत रहिस। साइकिल ज्यादा होय ते कोनो ऐसे बोह बोह के लेगे हे मन ला, तबला हारमोनियम मन ला, काला कहिबे। जब जेन हे मंच में ताली पीटना, सम्मान पाना। बहुत, बहुत होइस हर जगह। अभी ऐसे जगह नहीं होइस कि जहाँ भी जाथे जलछतरी के कार्यक्रम हे, लेकिन भगवान की कृपा, माँ सरस्वती के देन और ऊपर वाले की दुआ से बहुत अच्छा। कहूँ कोई जेन हे विवाद होइस? नहीं, नहीं होय, विवाद के जगह कोई नहीं होय। तो ये इतना आप धीरे धीरे जब जेन हे अलग अलग जगह में गए हो, आप रेडियो में आना शुरू होइस होही, आप ला रेडियो में बुलाना? रेडियो में शुरू करे हों तो यही बतात हों, खेत खलिहान गे रहेंव, अब हमर गाँव ला का बोलथे, एती अड़बंधा तरिया, कन्हार खार। तो कन्हार खार से ऐसे ये करके आत रहे हन, नींद उंद के तीन चार झन रहे हन, तो पहली के आकाशवाणी वाले मन ह गाँव गाँव, गाँव गाँव घूमे। घूमे। हाँ, कलाकार ला खोजे। कलाकार मन बर। तो बरसाती दादा अउ बिसाहू भैया, ये मन ह सब पहली रेडियो ल धर धर के घूमे घूमे जाए, टेप धरे रहे। तो मोर गाँव के मन बोलिन हे, दादाजी वो मन ह, साहूपारा के, उह मन नहीं हे, नाथू बब्बा, का का कहे तेन बब्बा मन ह। अरे, एक झन हावे हमर गाँव में लइका कथे, ओ हर गाथे। वो ज्यादा नहीं गाए, वो जैसे अपन बनाथे वैसे अपन गाथे बिचारी ह, वो हई भी ऐसे कहिके। तो पहली ओतको कपड़ा लत्ता भी नहीं रहे सर, तो ये यहाँ बड़े बड़े छींट छींट के कुर्ता। अब बलइस मोला, बलइस, तब जकड़ बकड़ पहुँचे मैं। आ कथे तो पहली कौन डरा, डरा। ये कब के बात होही, 80-80? हाँ, बहुत पहली बात हे। अच्छा। तो ना, तोला कहे करत हे, तिया, ऐसे कि बलइस तीर में, तो वो दादा आए रहिस अड़बंधा पार में, बरसाती दादा, ये मन ह, अच्छा, ये हरे, तो एती आ के इस्तान लगे। तोला डर लागथे? कथे, नहीं। तो वो कथे, पहली जमाना में नान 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 वो गोली रहे, गोली, ओला का बोलन, मैं नहीं जानत रहूँ, पीपर पैंट कहाँ ओला, पिंवरा पैंट, वइसने कुछ भी कहत रहूँ। हाँ, तो हम तोला खवाबो, तेला गा के बता कहिस, तो फिर वो गा, हाँ, तो ये गाना वाला, झुलनी में झुलाऊं दीदिया, कमलपति रानी का दीदी झुलनी में झुलाऊं, झुलनी में झुलाऊं दीदी वो कमलपति रानी का दीदी झुलनी में झुलाऊं। इछल गे बिछल गे राहेर फूल गे, इछल गे बिछल गे राहेर फूल गे, ये दे करिया ला देख के नजर झुल गे, दीदी झुलनी में झुलाऊं, का दीदी झुलनी में झुलाऊं, का दीदी झुलनी में झुलाऊं। एक गीत ला सुनिस ना दादा, एक एक घाव में पास कर ली समझ जा, अउ बिना इंटरव्यू के समझ जा मैं ह। ये गे हूँ आकाशवाणी, बता। सुनाए हो तेन का हे, ददरिया हे? ददरिया पारंपरिक जतका भी, यानी भरथरी के पहली जब सुनात हो तेन ददरिया रहिथे, माने पारंपरिक लोकगीत। अउ सीधा आकाशवाणी में आपके चयन हो गया। आकाशवाणी में चयन हो गया, हाँ। तो ओकर बाद फिर? वहाँ पद्मलोचन जायसवाल, कटली वाले, ये के रायगढ़ वाला हमर भैदा रहिस ना, ओकरे द्वारा फिर गए मैं। ओतिक मन हमन भैदा बोलथन, यानी बड़े भैया। तो आकाशवाणी ले वो समय का मिलत रहिस मेहनताना? आकाशवाणी में कहाँ 300, 250, 200, कुछ नहीं रहिस पैसा पहले। महीना महीना में? नहीं। हाँ, कार्यक्रम एक कार्यक्रम में। कार्यक्रम में बहुत 300 मुश्किल से होला। त सोच ले जमाना ला, 250-300 मत का कमाए हन। अब क्या? नहीं, 500 दे, 1200 दे, 1500, ऐसे होथे ना। कतेक साल तक आप आकाशवाणी से जुड़े रहे हो? मैं तो चलते हूँ, बहुत दिन हो गया, और अब ये ला त नहीं जानो कतका साल हो गई। ओहू में कुछ ग्रेडिंग होथे? हाँ, पहली मोरे रहिसे का ग्रेडिंग रहिसे, बी, बी ले हाई, हाई ले हाई सो बढ़ गए है। ऐसे सब ग्रेड के अनुसार जेन हे चीज ह होथे। ए प्लस में हूँ। ए प्लस वाले तो नियमित, फिर ओकर बाद जेन हे वहाँ प्रोग्राम। अच्छा। तो वहाँ आप हर तरह के आपके गीत रिकॉर्ड होवे? जब से भरथरी गाना चालू करे हूँ तो खाली भरथरी च ला लेथे, नहीं तो पहले लोकगीत मन ला लेत रहिसे। अच्छा। भयंकर गाना लोकगीत में कतका। तो ओ समय सब कैसेट वैसेट के भी जमाना आ गे रहिसे, तो आप तावा, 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 तवा वाले। हाँ, तावा वाला। तो आपके रिकॉर्डिंग अउ कोनो जेन हे कैसेट वाले मा, एल्बम वाले मा, ऐसे आप नहीं गाए हो कोनो? नहीं। एल्बम या फिल्मी गाना के ऑफर आप ला ऐसे? दो तीन जगह गाए हूँ ना, कहाँ कहाँ गाए हूँ, एक तो तिरछी नजरिया वाला ओकर सन गाए हूँ, बैतल भैया से। अच्छा। हाँ, बैतल राम साहू के साथ। जी। और काकर काकर सन गाए हूँ, मोला याद नहीं आते। गाए हूँ, तीन चार जगह गाए हूँ। जैसे तिवारी यहाँ गाए रहे हैं, राकेश तिवारी जी। राकेश भैया के। रेडियो के बाद फिर दूरदर्शन में भी? दूरदर्शन तो फिर चलतेच रहिस, चलत हे अभी तक ले। हाँ, बुलाथे। वो बुलात रहिस प्रोग्राम। हाँ। मोला वहाँ के सहगल मैडम रहिस हे, बहुत मोला हे करत रहिस बिचारी, नहीं है वो है सहगल मैडम। तो ये जैसे जैसे आपके भरतरी के जन हे यात्रा आगू बढ़े, तो आप बाहर बाहर भी प्रोग्राम? भारत के हर कोना, हर जगह, विदेश भी गए हों। दीदी भी जानत हे, हमारे तीजन दीदी भी जानत हे, सब जानत हे। अब खैर, अब बिचारी तो दुनिया में नहीं रहि गे। जहाँ तीजन वहाँ रेखा, जहाँ रेखा वहाँ तीजन, बढ़िया चलत रहिस हमर मन के। तीजन दीदी के साथ बहुत यात्रा करे हो? हाँ, एकदम, एके जगह आन जान। तो कहाँ कहाँ आप गए हो? अब मैं तीने जगह गे हूँ, हाँ, तीन चार जगह गे हूँ। विदेश में? जी, जी। एक जर्मनी गे हूँ, मॉस्को गे हूँ, एक झन के का नाम लेथे, ऐसे तीन चार जगह गे हूँ। तो तीजन दीदी के संग जेन हे जुड़े हुए कुछ किस्सा सुनाओ। अब तीजन दीदी का किस्सा सुनाओ भाई बिचारी के, है नहीं? कुछ यात्रा में जेन हे, कुछ वैसे? नहीं, यात्रा में तो बहुत अच्छा, संग में आत रहे, जात रहे हन दोनों झन। बताओ ना, जहाँ तीजन वहाँ रेखा, जहाँ रेखा वहाँ तीजन, बढ़िया रहिस हे। मोर नाम भी बढ़ा दे रहिस हे, उहू कहा वैसने। हाँ। तोच कहे वो है। हाँ। नाम ले लेत रहिस रेखा करके। जी। तो कुछ एक आध ठो जेन किस्सा कहूँ, संग में विदेश घलोक गए हो? हाँ, तेकर बाद रितु गिस हे, रितु भी गे रहिस हे। रितु भी गए हे। तो यहाँ भारत में वो कहाँ कहाँ कार्यक्रम करे? भारत में तो बतात हों ना, हर जगह। हर जगह, हर राज्य में। हर जगह, एक उल्टा मोर छत्तीसगढ़ छूटे हे। जतका भारत के हर कोना। सब जगह भरतरी सुने जात। सब जगह। सुने सब भरतरी। सब सहरावय भरतरी। भरतरी सहरात रहिस हे, अउ जे जगह नहीं समझ आए नहीं, ते मन अपन म्यूजिक में अपन ऐसे ऐसे हलात हे करय। तो जब पहली बार आप जब विदेश यात्रा गए हो तो कैसे लगिस आप ला? बहुत अच्छा, लेकिन डर लागत रहिस हे मोला। जब ऐसे ऐसे करके घूमे ना, चढ़िस हवाई जहाज। हाँ। और वहाँ जब प्रोग्राम शुरू होइस होही त वहाँ सब एकदम खुशी लगत रहिस हे। अब पहली तो गए ना तो इतना आदमी, इतना आदमी, वही विदेशी वाले मन, अब ये लो बताओ का सब चीज लो, ये पूरा मोर चूम डलिस। मोर हे अच्छा नहीं लगे ना। हाँ। काकर मुँह कैसे लागत, काकर मुँह कैसे लागत। अच्छा, मया करे। मया करत रहिस हे। रहे हुआ बहुत दिल ले अच्छा रहे बेचारे मन करा। हाँ। इतना, इतना, इतना मैं जाकर का बताऊँ, गुन नहीं गा सकूँ। हाँ। हाँ, हर जगह। और सब गाए तो का सुनाए भरतरी में विदेश में? विदेश में यही सुनात रहे अपन, तो मन अपन, हाँ, ऐसे ऐसे कर करके अपन झूमे ऐसे ही बजा बजा के। तो हमन छत्तीसगढ़ी से गात रहेन, इंग्लिश में, अंग्रेजी में अपन मन का किथे ते ट्रांसलेट करे मन। हाँ, वाह, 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 ऐसे करे। पिक्चर हे ले हमन हे लेथन ना, ऐसे अभी खींचते फोटो। फोटो वोटो। हाय, पिक्चर, पिक्चर ऐसे करे, यानी पिक्चर लेना है आपके साथ करके, तस्वीर लेना है, फोटो खिंचाना है करके। मजा आता। और इसी वेशभूषा में जात रहे हो? हाँ, हाँ, वहाँ जान तो पहना ना वेशभूषा। तीजन दीदी के संग में जैसे आप कहात हो, इतना सारा यात्रा आपके किस्सा है, तो कोई एक आध प्रसंग सुरता है दीदी के संग में जिन भुलाए नहीं भुलाए जा सके? दीदी के ओकर एक प्रसंग मोला अच्छा लगत रहे, मैं यानी हे करत रहे, महूँ इसने थोड़ा बहुत लइका मन के संग में रहा त, लइका मन के कहे के मतलब कार्यक्रम वगैरह में जात रहे त, अब मोर दादा भी तो गात रहिस ना पंडवानी, तो ओकरे थोड़ा बहुत, अब ये तीजन दीदी कोई हरे द्रौपदी चीर हरण वाला। एक ही मंच में कभू एक साथ कार्यक्रम? हाँ, एक साथ। नहीं, एक संघरा। एक संघरा, समझत हूँ। पंडवानी अउ भरथरी एक संघरा। ए पंडवानी गातिस, ओकर बाद भरथरी, या भरथरी गातिस, ओकर बाद पंडवानी। वहाँ तो कइयो कलाकार रहे ना। हाँ। चार ठन, पाँच ठन, कभी कभी तो 12 ठन लानिंग रहे। तो आप कभू पंडवानी गाए के कोशिश नहीं करे हो? करे हो? करे हो, कोशिश करे, हाँ। एक आध प्रसंग तीजन दीदी ला जेने श्रद्धांजलि देत हुए। हे रामे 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 मोर रामे कहै भाई, सना ना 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 मोर ना ना कहै भैया, सना ना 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 मोर ना ना कहै भाई। प्रसंग याद है का एक ठो कोनो? हाँ, है, लेकिन अभी याद नहीं आत। अउ रागी रहे तेन ह बने लगे। हाँ, रागी। भरथरी में अइसन कुछ नहीं होय, रागी वागी? हाँ बे, मोर रागी है ना। भरथरी में भी रहिथे? हाँ, विशाल साहू करके है, अभी भी बेचारा को ओकर उमर हवे 60 साल होवत हे ओकरो। अच्छा, हाँ। तो ओमा किसे रागी के का भूमिका रहिथे, जैसे भरथरी सुनाथो तो कैसे बोले ओमन? हव, हव, ऐसे। वो लगाते में जैसे के सामने में रहतीस तो रागी करतीस, से तो मोर हारमोनियम तबला रहतीस। हाँ। घोरा रोवय घोरी सारे मा, घोरी सारे मा वो, हाथी रोवय हाथी सारे मा। घोरा रोवय घोरी सारे मा, घोरी सारे मया, हाथी रोवय हाथी सारे मा। मोर रानी ए ओ, महलों में रोवय, मोर रानी ए या, महलों में रोवय, मोरे राजा रोवय दरबारे मा, दरबारे मा बाई they जी। तो रागी लेतिस। का कहितिस? वही है। मोरे राजा रोवय दरबारे मा, दरबारे मा बाई they जी। रागी हाफ ला वो लेत रहिस। अच्छा, वही ल फिर वो दोहरावय। हाँ, दोहरावय। ऐसे चलत रहय। भाई, अभी भी रागी बेचारा मोर अच्छा है। अब थोड़ा पिए खाए के हो गए, तब का करी? ये तो रीति रिवाज बन गए है, है नी? दारू है। हाँ, सबे जगह बन गया, अब वही भला का कहूँ बेचारा लइका ला। गाँव गाँव अब दारू हो गए, सब जगह। सब जगह हो। तो दारू बंद होना चाहिए। हाँ, हमर कहे से थोड़े बनही, कहत हे, ये तो दो तीन बार तो हमर गाँव के मन खड़ा हो गए हे कि बंद करो, बंद करो, बंद करो, लेकिन दारू कहाँ बंद होने वाला है? सब जगह यही हाल है। हाँ, ये जगह हाल है। तो आप जब जेन हे ये गाना धीरे धीरे आपके जेन हे आपकी प्रसिद्धि होत गइस, आपके जेन हे नाम बढ़त गइस, तो पैसा भी वैसी आइस? पहले तो पैसा ह आत नहीं रहिस हे, अब भगवान के दुआ से अब ये दे, जैसे कि अब जानकारी होवत जाथे आदमी मन ह, अब जानकारी, अब कहे के मतलब अब 10-12 साल हो गए, सब अच्छा कार्यक्रम भी मिलत हे, तो कार्यक्रम में अब ये दे लॉकडाउन का होइस हे, लॉकडाउन हम ही मन हो गए हन, डाउन कर दे रहिस हे। अब फिर अब हमर सांस्कृतिक विभाग ह कार्यक्रम देवत हे, वो कार्यक्रम चलत हे, और सांस्कृतिक विभाग में प्रशिक्षण भी देत रहे हो। हाँ। लइका मन ल सिखात रहे हो आप? ये सांस्कृतिक विभाग के। तो अभी कतका एक पैसा जेन हे एक कलाकार मन ला जेन हे, जैसे आप मतलब आर्थिक रूप से का कमाए हो आप जेन हे अतका साल के यात्रा में? 50-60 साल हो गइस नहीं आप ला? हाँ, गात बजात। हाँ, लेकिन कहाँ ओतका पैसा, कलाकार ला पैसा यानी नहीं मिले, केवल वाहवाही मिलथे। नहीं तो कई झन तो शहर के बड़का बड़का कलाकार मन तो खूब पैसा, ऐशो आराम, वो सब चीज बना लिस। एकर सेती बनाथे कि ओमन ह दू बेर, तीन बेर, डबल तिबल ओमन कार्यक्रम देते रहिथे, ओकर बात हे। हमन कहाँ भी एक घाव ये जाथन, मिल गे त मिल गे। अब एक आध कार्यक्रम के लाख, 1.5 लाख रुपए मिलथे। ओ, वैसने देती त मैं तो घर बढ़िया बना डरते हूँ। तो अभी कतका पैसा देथे? पहली जैसे आप बतात हो कि 50-100 रुपया तक जेन हे शुरुआत होए रहिस हे। पहली ये देवत रहिस हे 15,000, 20,000, 20 ले 22, ऐसे ऐसे, जैसे जैसे। और ओमा मतलब फिर 8-10 जन का कलाकार, तो आपके टीम में कै जन कलाकार होही? आठ झन कलाकार हे और दू झन मैं रहे लगथंव, मोर गाड़ी मोटर वाले मन ला। वो गाड़ी के अलग? हाँ, गाड़ी का अलग, तो यही सब। और 10, 12, 15, 20, 25 हजार रुपया। अभी कतका मिलत होही? 40-50 हजार एक प्रोग्राम में? हाँ, देवत हे अब इसने। नहीं देवय अभी भी, मतलब दे, ये अब ये भाव ताव होथे, मोल तोल होथे, ऐसे होथे? नहीं, मोल तोल नहीं होय, वहाँ से ये देथे, वर्क का कागज देथे, ओमे लिख देथे, अतना। संस्कृति विभाग ह। हाँ, 25,000, 30,000, बस? 50,000। अब एती बढ़त ना। हाँ। यही साल से बढ़त शायद। अउ का का सुविधा मिलथे सरकार के तरफ ले? अभी सरकार के तरफ से मोला बहुत सुविधा है, अच्छा है। अब ओला का गोठियाहूँ ज्यादा सरकार मन ला। जैसे तभो कुछ बताओ, जब पता चलना चाहिए कलाकार मन ला कि नहीं, नहीं, बढ़िया है, बहुत अच्छा है। स्वास्थ्य कुछ बीमा वीमा करवाए सरकार? बीमा के कोई नहीं हो? हाँ। इलाज पानी जैसे मान ले जाए हो गए, तो कोनो अस्पताल में? अच्छा हो, नहीं, अभी कुछ नहीं हुआ, अच्छा हो। नहीं, आप तो अच्छा हो। हाँ। जैसे कोई कलाकार मन ला जेन हे का सुविधा मिलथे? जैसे आप कहा तो बीमा नहीं होय आप मन के, कलाकार मन के कोई बीमा नहीं होय। जेन उहाँ पंजीकृत कलाकार हे, ओकर मन के स्वास्थ्य बीमा नहीं है। नहीं है। हाँ, अब अपन बारे में बतात हूँ, अभी दूसरा मन करत होय होही, करवाए होही, लेकिन हमर में, मैं पंजीकृत करवाए ना, ये का कहे सर, पंचायत वगैरह में, हाँ। नहीं तो बीमा वगैरह नहीं करा। नहीं होय आपके। और कुछ मानदेय वगैरह अलग से मिलथे? हाँ, देथे। कतका देथे? अभी तो अभी शुरू नहीं करे, दे के दिही, लेकिन मानदेय के मतलब का होथे? कुछ अलग से, अउ जैसे आप इतना ग्रेड के कलाकार हो तो हाँ, तो अभी तो अभी ये होइस ना, बढ़िस ना, ये मन, हाँ, नहीं, नहीं, अभी ऐसे कुछ नहीं है। हाँ। साल भर में कतका प्रोग्राम मिलत होही सरकारी आप ला? मोला सरकारी पहली इतना कार्यक्रम देत रहिस, इतना कार्यक्रम जेकर कोई हे नहीं रहिस। अब मैं बतात हूँ ना, ये कम से कम ये 10 साल हर होवत हे, 10 साल, हाँ, 10 साल हो गइस होही, नहीं मिले ज्यादा प्रोग्राम। साल में 10-12? हाँ, ओतका देती त तो फिर काबर है, वही तीन चार प्रोग्राम मिल जाते। बस? बस। ओकर से का होवत हे ओतकी ह, है नी? जाथन खेत खार जाथन, है ना बहिनी, नींदे ल जाथन भाई, झूठ नहीं बोलन। अभी भी? त गा। मजदूरी चलत हे। ऐसे है। का बोलथे? हाँ, वैसने। मजदूरी काम करथो अभी भी, अतका अंतर्राष्ट्रीय कलाकार होए के बाद भी? त कैसे करबे? ये पेट ला तो देखे लगथे, है ना? जाथन, काम में जाथन, जहाँ बुलाथे वहाँ चल देथन। पिछले साल नहीं गए, थोड़ा तबीयत अच्छा नहीं लगा। आप कुछ ऐसे तय नहीं कर सके हो कि जेन हे इतना पैसा मिलही तो मैं जाहूँ कार्यक्रम में? आपके तरफ से ऐसे कुछ नहीं है? बाहर के लोगन भी बुलाथे? हाँ, बुलाथे ना बाहर के मन, जैसे कि अब छट्ठी बरही है, बुलाथे तो मैं जाता हूँ। तो ओमा कोई ऐसे निर्धारित नहीं पैसा? हाँ। कोई कतको दे देथे? नहीं, मैं बताता हूँ 20,000, 25,000, 30,000। हाँ। तो मोल भाव तो नहीं करे। तो एक कलाकार के पीछू 2000 रुपये मान लो। हाँ। 8-10 जन हे तो अतका साल में आप का कमाए हो? कुछ नहीं कमाए। सोचे जाए तो ये नाम भर कमात हो, नाम हे, एकर से कुछ नहीं। सम्मान का का मिलिस आप ला? सरकार का सम्मानित करे आप ला? अब हमर ये बाहर के है तो बहुत अकन करे हे, कहाँ कहाँ करे हे, देख मैं नाम ला बता देत हूँ। सबसे पहली मोला यहाँ मिलिस हे कलकत्ता में शंकर दयाल, शंकर दयाल ऐसे कुछ बोलथे ओला, शंकर दयाल सर, हाँ, कलकत्ता के वो है। और ओकर बाद मिलिस हे मोला, सबसे पहली वो मिलिस हे, ओकर बाद मिलिस हे बीपी सिंह आत रहिस हे शुरू शुरू, बीपी सिंह रहिस हे, चंद्रशेखर रहिस हे, एकर मन से सब मिले मिले हे, राजीव गांधी से मिले हे। राजीव गांधी से आप मिले हो? हाँ, मिले हो। ओकर दो प्रोग्राम दे रहे हैं, दो तीन बार। और राजीव गांधी के आगू में? नैनीताल और वहाँ दे रहे हैं बद्रीनाथ में, केदारनाथ, ये सब। केदारनाथ में भी कार्यक्रम करे? बतात हो ना, एक एक, यानी 15-15 दिन, महीना महीना दिन के मोर ट्रेनिंग प्रोग्राम होवय। अच्छा। हाँ, अब मोला जतका घुमाए ज्यादा, सबसे ज्यादा इलाहाबाद केंद्र। तहले सब कलकत्ता, बॉम्बे, दिल्ली, ये जब भेजत गिस ना, तो ओकरे द्वारा होते थ्रू। भोपाल के सर रहिसे, निर्गुणे अंकल रहिसे, भाऊ सर रहिसे, ये अपने नागपुर के हे, ये सर मन ह। ये तो परसों, यानी 15 दिन होइसे नागपुर से आ, बुलाथे बाहर के मन ह। और यहाँ का का सम्मान मिले छत्तीसगढ़? छत्तीसगढ़ के तभी कुछ नहीं मिले ना, वही तो बात है ना, मोला थोड़ा दुख लगथे, झटका लगथे मन में। मोला जो पीछे पीछे मन ला सब मिलत जाथे। राज्य अलंकरण। हाँ, हाँ। और ये 3 साल हो गए मैं वहाँ जाता हूँ, तो 3 साल भरे रहे हैं, तीनों साल में मोर ये हो गए। राज्य अलंकरण आप ला नहीं मिले अभी तक? ओके, थोड़ा दुख लगथे ओकरे बारे में। एकमात्र अंतर्राष्ट्रीय भरतरी बस वही नाम चलत हे, हाँ। रेखा जी है, ओला नहीं मिले राज्य अलंकरण। आपके पीछू पीछू के सब ला मिल गए? सब मिल गए। मोला पीछे पीछे के मन का नाम बोलना कहना भी ठीक नहीं लगे ना, अच्छा नहीं लगे। मैं अपने आप में अच्छा नहीं कर रहा हूँ, सही बात है। या तो मोर में कुछ कमजोरी है, कुछ कमी है, एकर सेती नहीं मिलत है। काबर पढ़े लिखे नहीं हो। नहीं, ओकर से का फर्क पड़थे? फर्क पड़त है ना भाई, पढ़े लिखे रहिथे तेन मन थोड़ा आगे आगे में जाके बात चलत रहिथे, अब हो जाथे ओकर उनके काम ह। और हमन ला जैसे कि वे आए रेखा जी, हाँ हाँ, ठीक है, ठीक है, बस ठीक है, ठीक है, ठीक में फिट कर दिस, हो गए। ऐसे दुख लगथे मोला, बहुत दुख लगथे। हालांकि सबके सामने में गोठाथे, बताथे त अच्छा लगथे। जब ओतका समय आथे ना, पुरस्कार के समय, तब मन लगथे कि काश महू ल मिले रहितिस, सब मिलतिस, नहीं लगे? बिल्कुल मिलतिस। आप पद्म सम्मान आप ला मिलना चाहिए। आप जिन्हें न सिर्फ जिन्हें छत्तीसगढ़ राज्य अलंकरण, बल्कि आपके जिन काम है, आपके जिन प्रतिभा है, ओकर सम्मान तो अब जिन्हें पद्म सम्मान से होना चाहिए। हर कोई समझही तब ना। चाहे तो अभी छत्तीसगढ़ लगे, छत्तीसगढ़ में बेटी हवं, तो ओकर मतलब खोज करना चाहिए। बिल्कुल करना चाहिए। पुराना हूँ। एकदम करना चाहिए। अपने आप ला मैं ह नहीं बतात हूँ ना, अपने आप ला मैं कुछ नहीं कहूँ मैं। जो भी देना है, लेना है, करना है, वो साहब मन ला सोचना चाहिए ना, है कि नहीं? मैं वैसने कहिथंव भाई, अपन समझ में। एक आध कोई भरतरी के कोई प्रसंग सुनाओ, फिर मैं बातचीत आगू बढ़ाऊँ। भरतरी के प्रसंग सुनावत हूँ। कोई करुण वाले जिन हे। ये दे बोलत हे वो कल में अमर राजा भरथरी, ये दे कहत हे या कल में अमर राजा भरथरी, बाजे तबला निशान कल में अमर राजा भरथरी बाई रे जी। तब तो बोले मोर रानी हा, मोर रानी हा ना, सुन ले राजा मोर बाते ला, मोर बाते ला ना, आए हवों तोरे द्वारे में, तोरे द्वारे में ना, कहाँ न लगथे आज ना बईद जी। बिच्छा प्रसंग, ओकर प्रसंग। एमा का बताथे एमा? रानी के जेन पीड़ा। हाँ, रानी के पीड़ा हे, तो बोलथे तो फिर रानी ओला जाके बोलथे, बार बार किथे के तीर में जाथे, स्वामी, स्वामी, त एक ठी में छोटे से में ओकर भी फेर ये करथों, गाथों। रानी चले, रानी चले, योगी के पास रामा, जोगी को मनाने। रानी चले योगी के पास रामा, योगी को मनाने, योगी को मनाने प्रभु राजा को मनाने, योगी को मनाने प्रभु राजा को मनाने। हाँ, रानी चले, रानी चले योगी के पास हो रामा, जोगी को मनाने। ये जेन पूरा आपके इतना साल की यात्रा है, जेमा आप आर्थिक रूप से तो कुछ बना नहीं पाए। नहीं बना पाए हूँ। बस ये दे खुद के गाथों, खुद के बजाथों, ये दे कोनो काहीं कहे रहिथे, तेला याद करत रहिथों, गात रहिथों, यही बात रहिथे बस। और आपके कलाकार साथी मन भी वही हाल होही? हाँ, हाँ, बेचारा मन। सब ऐसी खेती किसानी, मजदूरी, खेती किसानी, मजदूरी काम वाले, होता, हाँ, यही सब। पहली के मोरो कलाकार रहिन हे, 27 साल ले, हाँ, 26-27 साल ले काम करिस मोर संग में। मोर गाँवेच के लइका मन जतका जना, टूट फूट लगे रहिथे जानथा, तो अब फेर अब ये जुड़े हवे लइका मन ह, तो बाहर बाहर से आथे। हाँ, तो ओला भी संभालना पड़थे, है नी? आप रमा दीदी के साथ भी लंबा समय से जुड़े हो? हाँ, रमा दीदी के साथ में, हाँ, बहुत दिन हो गए। उखर संग बहुत सारा जेन हे, जेन जुन्ना जुन्ना कलाकार, गांव के कलाकार मन, आज का स्थिति है सब कलाकार मन के, जेन गांव देहात में बहुत सारा लोगन मन के बीच तो हमरो मन के पहुंच नहीं होही, सरकार के तो पहुंच की दूर की बात है, है ऐसे सब कलाकार मन? वो बतात हों ना, स्टेज में जाओ ताली, और स्टेज से उतरो तो खाली। बस मैं यही जानता हूँ सबसे बड़ी बात। ताली के वहाँ स्वागत रहिथे, ताली में अच्छा लगथे। आज सब कलाकार मन के स्थिति अच्छा नहीं है, ऐसे सब जेन बाहर गांव में है, नाचा के है, बाकी कलाकार मन है। हाँ, सब अपन अपन ही में बेचारे बेचारा मन। सुरुज बाई खांडे दीदी से आपसे भेंट मुलाकात कतका बार? बताए हों ना, वो कुंडुद में धर के ओला लाने हों। ओकर बाद हाँ, ओकर बाद आकाशवाणी में, अब कहना तो नहीं चाहिए कि महीं लाने हों कहिके, वो तो ऊपर वाले जानथे। ओकर दोनों मुलाकात करे हन, दो तीन जगह प्रोग्राम दे हन, साथ में रहे हो। हाँ। ओकर लेकिन वो दीदी भी जेने ओकर शैली दूसरा है, और मोर शैली दूसरा है गाय के। वो दीदी का शैली में गाते हैं? ओकर मोला नहीं जम पाए ना, मैं अपन हर ढंग के अपने जानथा। वो ह तीन बार, चार बार करके ये करथे, और मैं गाथा गाता हूँ, गाथा यानी रागी वाला, ऐसे होइस रागी, वैसे होइस रागी, ये वाला। और दीदी के जीवन भी बड़ा कठिनाई, आर्थिक संघर्ष में। बेचारी के, हाँ। आप लोग कभी कोई ये कलाकारी के बेस पे, जैसे तीजन दाई ला जेन है बीएसपी में नौकरी मिलिस, आप लोग कहीं नौकरी के नहीं मिलिस। सरकारी नौकरी के कोई कंपनी? एक दो बार बोले रहिस हे विमल पाठक करके, विमल पाठक अभी नहीं बेचारा, शायद मोर ख्याल से। जी, भिलाई वाले साहित्यकार। भिलाई वाला, हाँ। जी। वो बहुत ये कर रहिस हे, और वही तो लगाइस ना दीदी ला। हाँ। हाँ। मोला भी ये कोशिश कर रहिस हे, लेकिन अब समय होथे। बीच में थोड़ा ये लागिस मोला ना, टार गवई बजई कि 8 साल में बंद कर देना, तो 8 साल ले कहाँ वो दीदी आगे पीछे रहतिस, मैं आगे रहती हूँ। काबर बंद कर दे रहे हो? अब स्थिति वैसने रहिस हे ना सर, तेकर सेती। ये बीच में जेन पूरा कलाकारी के बीच में 60-70 साल आपके घर परिवार के का स्थिति रही? मोर घर परिवार के सदस्य मन हाँ, सब? घर के परिवार मन भी अच्छा है, अपन अपन जगह में ठीक है। कहाँ रहिथे आज? सब साथ में है, अलग अलग है सब? हाँ, एक झन भतीजा इहाँ रहिथे, एक झन भतीजा उहाँ रहिथे, भाई ओती रहिथे, एक झन भाई ओती रहिथे, सब अलग अलग बिखरे बिखरे। परिवार एक साथ अभी नहीं है, अलग अलग कमात हे, खात हे, ठीक है अपन जगह में। ओखर मन के कुछ तरक्की, आर्थिक, पारिवारिक आप कुछ बना पाए, कुछ इतना प्रसिद्धि के बलबूते पे कुछ मिलिस? नहीं, वो मन कहाँ नहीं बना पाए। मैं खुद अपने आप ला नहीं बना सके तो ओकर मन के कहाँ बना नहीं, आपके नाम तो खैर, वही तो ऊपर वाले की कृपा है, वो अंतर्राष्ट्रीय स्तर में है, लेकिन वो नाम के कुछ काम या दाम नहीं। नहीं होइस। नाम चलिस हे, दाम नहीं चलिस। ये बात कहा तो बिल्कुल सही है। बड़े बड़े लोगन मन सब आप जिन्हें पूछत होही, खोजत होही। अतका इज्जत करथे कि जैसे गांव में तो हर कोई बात है, गांव जोगी का कहिथे, गाँव के जोगी। गाँव के जोगी जोगरा। जोगरा, हाँ। तो गाँव के जोगी जोगरा कहिथे, वो जोगरा टाइप में है गाँव में, उतना ये नहीं रहे, फिर भी से जो अच्छा गाँव बस्ती के मन है, वो मन ह लाइक करथे। छत्तीसगढ़ में कौन कौन सरकार के संग आपके भेंट मुलाकात, मंत्री वंत्री, मुख्यमंत्री, नेता मन से जेन हे रहे? अब वो बाहर के ला तो बताए हूँ, बाहर के मंत्री वंत्री मन के बारे में, लेकिन अब एकर मन के ये में अब जैसे रमन सिंह है। जानथे आप ला? हाँ, जानत है। भैया देव जी पटेल है ना, ओकर द्वारा वो जहाँ भी जहाँ वहाँ कार्यक्रम वगैरह दिलवात रही। अजीत जोगी जी से आप? अजीत जोगी तो फिर अपन सामाजिक ये रहे ना, बहुत प्रोग्राम दे हुआ है अजीत जोगी है। भेंट मुलाकात रहिस ओकर से? हाँ, जात रहे। सफा भैया है ना, कुबेर सफा करके, हाँ, हमर सामाजिक के साथ में जात रहेन, आत रहेन। और भूपेश बघेल जी से? ओकर से एक दो बार होए हन, लेकिन वो ओतका संबंधित है, ओतका वो तो मोला खुदे नहीं चिन्ह पाए बेचारा हा, का झूठ नहीं बोलूँ नहीं। मैं हकीकत बताता हूँ, लेकिन मैं सही सही बोलता हूँ, बोले में ये नहीं रहे, है ना। और अभी विष्णुदेव साय जी? अब विष्णुदेव के साय ला तो दुरिहा ले देखत हूँ, नजदीक में भी ये नहीं दे, मौका नहीं दे, बुलाही कभू अगर जिंदगी में तो चल भी दूँ मुलाकात करे ला, ऐसे टाइप लगथे। सब कलाकार है मुलाकात करे, मैं भर नहीं कर पाए हूँ। आपके नहीं होए भेंट मुलाकात? हाँ। ये पूरा जेन हे 60-70 साल के जेन पूरा आपके जीवन हे, और एमा जेन 40, 50, 60 जैसे आप बतात हो, 55 के आसपास के तो होबे करही जेन हे यात्रा सांस्कृतिक, ये पूरा सांस्कृतिक आपके जेन हे कला यात्रा रहे, ओमा कौन सा जेन हे घटनाक्रम आप याद करना चाहत हो आप? कौन सा ऐसे कहीं हो सकत हे, कहीं बाहर गए हो ता या छत्तीसगढ़ में ही का ये वाले प्रोग्राम मोला बहुत सुरता है? वो तो मोला सबे जगह के कार्यक्रम अच्छा लगथे, जैसे कब बाहर गए रहे हुए थी, अब बताओ ना, अपन रायगढ़ जिला में भयंकर अपन बहुत कार्यक्रम होथे। करो आप। हाँ, बताओ ना, 5 रुपया में जाओ आन, 50 रुपया में आन जान, 20 रुपया में आन जान। और कोई बड़े मंच के किस्सा याद होही? अपन बड़े, हमर एतिक मंच मन ला जब बतात हो ना, ये कलकत्ता, बॉम्बे, ये मन ला जानत हो भाई, वो मन ह सब आवे, सब हीरो हीरोइन भी मुलाकात करे ला आवे। कौन कौन से हीरो से मिले हो? पराए पराए में बहुत से मिले होला, जैसे कभी तब हलबर में होइसे मोर कार्यक्रम में धर्मेंद्र जी से, तो कौन, धर्मेंद्र से? धर्मेंद्र हीरो से। ओकर से भेंट होए हे? हाँ, सबसे। धर्मेंद्र, तोर ये बहुत ओकर गाना चलथे, किशोर कुमार जी। किशोर कुमार से भी मिले? किशोर कुमार जी, या वो, ये हेमा मालिनी मन से, ये सब हीरो हीरोइन से यहीं मुलाकात होए हे, नेहरू होटल, बॉम्बे में। अच्छा, वहाँ भेंट मुलाकात होए सबसे, तो कैसे लगिस देखे? अच्छा लगत रहिसे एकदम। मुँह मुँह देखे, ऐसे भर देखे उमन, ओकर याद नहीं आते, बहुत बड़े, ओकरो यहाँ गे रहेन बंगला में, तो गाना सुनाओ कहिथे, एक लड़की रहिस मोर साथ में, सैड डहारिया करके, कुमारी सैड डहारिया, तो बाल बच्चा वाले हो गए, तो मोला पूछिस गाना सुनाए बर। पहले तो वो समझत रहिसे कि वो हरे हे ये, जब थोकन पहिने ओढ़े में अच्छा दिखत रहिसे त, अब मैं लइका रहूँ, और देखे ऐसे मेकअप उकअप करे तो, "ते काबर अइसने जगह जगह करथस या?" ऐसे कहा होला। "नहीं, अच्छा लगथे, अच्छा रहूँ तब अच्छा देखिसे।" अब अपन अपन समझ रहे भाई वो ह। तो बॉम्बे मुलाकात करे ना, तो वहीं करिस हो तो कहिथे, "हम सुनना चाहते हैं उसके, ये जुबान से," कहिस। "तो ले सैल तहीं गा," कहे, तो सैल कहाँ गाए, मही तो गात रहे गाना मन ला। फिर मैं गाना, एक ही वाला गाना गा रहे हैं, "कलहरी कलहर के जोड़ी मोर," लोकगीत, "कलहरी कलहर के जोड़ी मोर, मैं रोवत रहिथौं रात भर, रोवत रहिथौं रात, बोली बिना तरसत हाँ, बोली बिना तरसत हाँ, हंस के थोकन बात कर, कलहरी कलहर के जोड़ी मोर, मैं रोवत रहिथौं रात भर, रोवत रहिथौं रात।" कभू असल जिंदगी में ऐसे होए, रात भर आप ला रोए ल पड़े? होए। कई बार। अब जैसे माँ ने, तो माँ के बारे में रोत रहिथौं, बात अलग हे ना। का मोर माँ एकदम हे रहे ना। कैसे लगिस वाला गाना, ये भी बिरहा गीत हे, बॉम्बे में गा रहे हैं गाना ला। "कलहर कलहर की जोड़ी मोर, रोवत रहिथौं रात भर।" बस बेटा, ऐसे। माँ कब तक आपके साथ? मोर माँ रहिसे 95 साल तक। मतलब काफी समय आपके संग रहिस माँ? जी, जी। हाँ। मोला खुशी लगिस, बॉम्बे से रत्नागिरी, ये सब दूर दूर में जात रहे ना, वो ठीक रहिसे। अब दुख सुख के, नहीं, दुख दुख के ला सुन डरे ना, अब सुख वाला सुनाओ कुछ अच्छा अच्छा। जी, सुनाओ, का सुनाओ, सुख के कुछ बताओ किस्सा। सुख में जेन हे मया। एक मैं ये गाँव भजन गा लूँ। हाँ। ये मोर दो भजन बहुत यानी फेमस रहिस हे, वो चलते रहिस हे, आकाशवाणी से भी चलत रहे, मोर जतका भजन हे सब वही में। तो गात रहूँ मैं, सिया राम बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला जाबे जी। भगवान बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला जाबे ना। कहाँ खोजे ला जाबे ग, कहाँ खोजे ला जाबे जी, कहाँ खोजे ला जाबे ना, कहाँ खोजे ला जाबे जी। भगवान बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला जाबे ना। सिया राम बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला जाबे ना। जब राजा भरथरी ह निकलथे मिर्गा के मारे बर, तो रानी श्याम देवी बोलथे, "स्वामी, कहाँ जाहव? एती ओती मन ल मत भटकाव, मत जाव, मत जाव।" फिर भी बात ल नी माने, कोन नी माने? राजा भरथरी हेरथे, तीर लगाथे निशान, अउ घोड़ा के घोड़साल में बैठ के सीधा चलथे सिंहलदीप के ओर। ये ओकर हाँ, तो यही वो गाना है ओकर। वो भजन वही सिया राम बसे, यानी भगवान के नाम में लेवव, एती ओती मत जाव। ये सब चलत चलत जेन हे, कभी ऐसे होय जेन कलाकार के जीवन रहिथे, जेन हे बड़ा उथल पुथल तो रहिबे करथे, जेन हे उतार चढ़ाव ये सब जेन हे, लेकिन मया दुलार भी रहिथे। कभू मया होइस आप ला, या आपसे कोई ला मया होइस होही? मया। प्रेम, प्रेम। प्यार। हाँ, सब, ये सब ला मया, सब ला प्रेम, सब ला मया। आप जेन हे एकर संग संग का सोचत रहे हो? आप एक कलाकारी में ही रम जाना है, बस जाना है, या कुछ और भी सोचे रहे हो? नहीं, नहीं, अब मोर तो जीवन में वही छे ना, वही लिखा है, तो मैं मरते दम तक अपन गाना बजाना करूँ, अच्छा रहूँ, अतके कि भगवान सलामत रखे मोर हाथ पैर ला, मैं अच्छा रहूँ, बस अतके चाहत हूँ। और कोई क्षेत्र में आप नहीं गए हो, कोई दूसर काम में नहीं गए हो आप? आपके संगी साथी सहेली? अब मोर तो सहेली ज्यादा कहाँ के सहेली बच्चा हूँ, वो रमा दीदी है मोर सहेली। रमा दीदी है, वो मोर शिष्य है, किरण शर्मा वगैरह बहुत अच्छा है, हिमानी है, ये मन सब। अब गुरु के शिष्य के नाम से वो मन सब प्रेम में है। अच्छा, हाँ। आपके लइकई में जेन हे खेल कूद में आपके संग में रहिस होही जेन मन? मोर संग में लइकईपन में तो मैं तो खूब निराला हूँ भैया, एकदम। तो अब जेन हे का सोचे हो अपन जेन हे कला यात्रा ला, जेन हे कोई ला आप सौंप के जात हो अपन पीढ़ी में? मोर पीढ़ी में तो कोई नहीं है, मोर कलाकार में। अभी आपके जैसे दादा से आप सीखे हो, आपके बाद आपके परिवार में कोई? मोर वही कहा तो कोई नहीं है मोरे में, जो कुछ है वही प्रशिक्षण में देता हूँ लइका मन है, वही मन सीखे है शिष्य के रूप में सब। हाँ, हाँ। तो ओमन वैसन प्रदर्शन करथे जैसे बहुत अच्छा करथे, जैसे कि हिमानी करत हे, हिमानी यानी पूरा नाम हिमानी वासनिक, हिमानी है, किरण शर्मा है। हिमानी भरतरी गाथे? हाँ। कविता की बेटी? हाँ, कविता की बेटी। और किरण शर्मा गाथे, खिलेश्वरी यादव है, बहुत से है, छोटे छोटे बच्चा है, जेकर मन के नाम है गुंजा वगैरह है, और मंच वगैरह देथे प्रंजन सिंह राजपूत, ये सब है। हाँ, मंच वंच में जाथे, बढ़िया, अच्छा देवत हे कार्यक्रम। अभी सरकार के एक पेंशन योजना है, हाँ। जेन 60 साल से ऊपर आप ला मिलथे पेंशन? हाँ। कतका मिलथे? वो 2000 से अब देखो आगे बढ़े कहा। सिर्फ 2000 रुपये? नहीं, अब बढ़ा है कहा थे, नहीं, अब देखो। अंतर्राष्ट्रीय कलाकार रेखा जलक्षत्री जी, भरतरी गायन के परंपरा ला बचा के रखने वाला, जीवित रखने वाला, वो पेंशन के तौर पर 2000 रुपये पाथे। ये हमारे दर्शक मन वैसे समझना चाहिए, जानना चाहिए कि जेन ये सब पेंशन बनाने वाला नीति निर्धारक मन होथे, जेन यानी कि विधायिका होथे, यानी जेन विधानसभा में पहुँच के जेन हमारे नेता मन पहुँचथे, विधायक बनथे, उखर पेंशन लाखों में रहिथे। और जेन मन ला हमन उहाँ तक पहुँचाथन, अइसन कलाकार मन जेन जीथे कला ला, असल दुनिया ला, असल मन ला, उमन देखो 2000 रुपया। अभी के समय में 2000 रुपया के का जेन हे बखत हे, आप समझ सकत हो। रेखा जलक्षत्री जी, आप जेन हे मांढर के तो खूब आप नाम करे हो, छत्तीसगढ़ के नाम करे हो। अब कुछ आप ला जेन हे मौका मिलही तो आप का करना चाहो? का चीज के मौका मिलही, मिलही तो देखे जाही। सरकार मान ले जाए, आप ला कुछ चिन्हे बनाना चाहिए, करना चाहिए, हाँ, आपसे करवाना चाहिए, तो आप नहीं छोड़ो। का करना चाहो फिर? आप का जेन सोचे हो, आपके कोई सपना रहिस होही जेन हे? पहले तो सपना रहे सर कि मोला भी वो नौकरी में लगा लेतिस यहाँ हमारे विभाग में, जैसे अब सांस्कृतिक विभाग वगैरह, अब तो ये हो गए तो कहाँ लब करी। अब लेकिन बाकी मन के पास है अवसर। हाँ, हम कर सकत हे तो मन ह दे सकत हे तो हाँ। ये होना चाहिए, मतलब आप कहा दो कि कलाकार मन ला भी जेन हे, ये बहुत अच्छा सुझाव भी है। किसी को तो पेंशन में बढ़ाए कहात रहिस तो तेकर बारे में अब अभी नहीं मिलत, लेकिन बढ़े वाले। बढ़े वाले हैं। अभी आप लोग 2000 रुपये मिलत है। हाँ, 2000 ले, अब बढ़ाए होही तेला नहीं जानो भाई, अब लेकिन मिलत नहीं है। झोंकूं तो पता चलही। हाँ, ऐसे नहीं मिलत। अभी जैसे हम देखते हैं ना कि खेल में जेन हे कोनो राष्ट्रीय, अंतर्राष्ट्रीय स्तर में जाके जेन हे प्रदर्शन करथे, तो मतलब नौकरी के प्रावधान है, लेकिन कोई कलाकार राष्ट्रीय या अंतर्राष्ट्रीय स्तर में छत्तीसगढ़ के नाम रोशन करत हे, वो मतलब गौरवान्वित करत हे, तो मतलब कोनो नौकरी के प्रावधान नहीं है अभी। ऐसे तो नहीं मिले, कोई मिले होही? कोनो नहीं दे है, कोनो नहीं दे है। ऐसे कोई कलाकार आप जानत हो जेला नौकरी मिले होही? हमारे यहाँ तो नहीं दे है ना, विभाग के तरफ से नहीं दे है कोई। नहीं मिले ना? हाँ, दे होही तो मैं नहीं जाना ओकर बारे में, मैं अपने आप ला जानता हूँ सर। ऐसे तो कोई सुरता ऐसे तो नहीं है, मोर जानकारी में तो नहीं है। हाँ, मोरो जानकारी में नहीं है दादा, नहीं कि कोनो सरकारी जेन हे नौकरी कोई ऐसे कलाकार ला मिले जेन राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय स्तर में जेन हे छत्तीसगढ़ के नाम रोशन करे हे या गौरवान्वित करे छत्तीसगढ़ ला जेन हे, उमन ला। जैसे खेल में हमन देखथन कि खेल में सब चीज़ सुविधा मिलथे दुनिया भर के जेन हे, लेकिन कलाकार मन जेन हे हमार गौरव ला जेन हे आघू बढ़ाथे, उमन ला वो सुविधा, वो सम्मान, वो नौकरी, ये सब नहीं मिलत हे। शायद ओखर बलबूते पे उन अउ बेहतर कर सकत रहिस हे, लेकिन उन नहीं कर पाए हे। तो रेखा दीदी जेन हे कोई दू चार अउ आपके जेन हे पसंद के अगर कोई विषय है, बात है तो आप बताओ। वो भरतरी के जेन हे गायन के साथ हमन ये बातचीत ला इहें फिर समाप्त करबो जेन हे। आप ला कोई सुरता आथे कोई चीज़ तो आप जेन हे हमार संग साझा कर सकत हो, जेन कहना चाहिए मंच में, ये बातचीत में, आपके अंतस के बात में। अब अंतस के बात तो वही रहिस हे, बतात हूँ तेन, मोला दुख ओकरे सेती लगे हे, अब लगत हे अभी तक हमर छत्तीसगढ़ से मोला पुरस्कार नहीं मिलत हे। सबसे बड़ी बात वही, छत्तीसगढ़ मतलब हमर विभाग के तरफ से भी तो कुछ तो करना चाहिए, देना चाहिए ना, कुछ तो करना चाहिए, का बोले जाला, खोज करना चाहिए कि हमर छत्तीसगढ़ में कौन है, का है। बरसाती भैया वो बखत खोजत खोजत आ गए। और वो तो यह कर लेतिस बेचारा अभी तक, अब तक ले कहाँ न कहाँ बैठा दे। और यहाँ सब जने इतना सब कुछ होए के बावजूद भी आप ला नहीं खोज पात हे, नहीं देख पात हे। वो अपने आप ला देखत हे ना सब, काकरो बात रहे। अब बताओ का कहूँ अब। राजा भरतरी के कोई प्रसंग जेन सबले ज्यादा आप ला अच्छा लगत होही मंच में जेला सुनात हुए? बैराग प्रसंग। मन में भय बैरागी, ये बैरागी चवो, राजा भरथरी के आज ना। मन में भय बैरागी, ये बैरागी दीदी, राजा भरथरी के आज ना। दे दे रानी मोला, मोरा घोरा ला वो, दे दे रानी मोला, हथियार ला वो। ये दे बोलन लागत हे रानी हा, ये दे बोलन लागत हे राजा हा, ये दे राजा हा बाई ये दे जी। तब तो बोले मोर रानी हा, मोर रानी हा ना, सुन ले राजा मोर बाते ला। तब तो बोले मोर रानी हा, मोर रानी हा वो, सुन ले राजा मोर बाते ला। 12 बरस के ये उमरिया हे तोर, ये शिकारे में मरते जाहा जी, ये दे जाहा जी बाई they जी। ये शिकारे में मरते जाहा जी, ये दे जाहा जी बाई they जी। राजा भरथरी किथे, रानी, मोर घोरा ल दे दे, मोर हाथी ल दे दे, मोर हथियार ल दे दे, अब मैं सिंहल दीप के ओर शिकार करे ल जाहूँ। रानी किथे, नहीं, रुक जा स्वामी, ऐसे बात मत करो। काबर 12 बरस के तुंहर उमरिया हे अउ शिकार में तुम मारे जाहव, मैं जन्मों के रार हो जाहूँ। बात ल सुने नहीं, राजा भरथरी रहते, चल देथे। हर के बातें नहीं तो मानते मोर भरथरिया, बरजे बातें नहीं तो मानते। हर के बातें नहीं तो मानते मोर भरथरी वो, बरजे बातें नहीं तो मानते। घोरा के सवार, घोरा के सवार, ये दे मिर्गा के पीछू कुदावत, ये कुदावत बाई they जी। ये दे मिर्गा के पीछू कुदावत, ये कुदावत बाई they जी। रानी रहय तेन बोलथे, कलपथे कि मत जा, मत जा। राजा भरथरी रहय ते ओकर बात ल सुने नहीं, सीधा धर लेथे अपन घोड़ा ला, सिंहल दीप के ओर चले जाथे। जाथे तो बीच में छे आगर छे कोरी मिर्गिन, ओतका झन मिर्गिन में एक काला मिर्गा रहिथे, वही तीर ला जमाथे अउ कहिथे, छे आगर छे कोरी मिरगिना, मोरा मिरगिना, ओ दीदी आगू म चले काला मिरिगा। हाँ, छे आगर छे कोरी मिरगिना, मोरा मिरगिना, ओ दीदी आगू म चले काला मिरिगा। जेला देखे राजा भरथरी, राजा भरथरी, ओ दीदी हेरत तीर जमावे। ये राजा भरथरी के जेन हे किस्सा हे, कथा हे, लोक गाथा हे, जेला जेन हे रेखा जल छेत्री जी भरथरी गायन के माध्यम से पूरा जेन हे देश अउ दुनिया में जेन हे बगराए हे। अउ अभी भी उखर ये कलाकार जेन हे जीवन वो जारी हे, कला की यात्रा जारी हे। दुख होना स्वाभाविक हे, वो होना भी चाहिए, ये अधिकार की बात भी हे। जेन कला ला जेन हे उन बचा के रखे हे, संजो के रखे हे, अउ जेकर जरिए जेन हे छत्तीसगढ़ के नाम दुनिया भर में होए हे, अगर वो हिस्सा के जेन हे सम्मान भी अगर ओखर पास नहीं आहे, तो एक मन म टीस, एक पीरा तो रही जाथे। ये बातचीत के जब माध्यम से गोठ अंतस के जेन रेखा दीदी के हे, वो निश्चित तौर पे वो जिम्मेदार लोगन मन तक पहुँची जाही, जिन ला शायद ये बातचीत ला सुने के बाद कुछ समझ में आही कि ओखर से कतका बड़े चूक या भूल अभी तक हो गए हे। ओखर भरपाई करे के पास अभी भी मौका हे, ओला करे जा सकत हे। सीधा सपाट गोठ अंतस के ये जेन हे छत्तीसगढ़ी पॉडकास्ट मा रेखा जल छेत्री जी संग, अंतर्राष्ट्रीय भरथरी गायिका के संग हमार बातचीत मा अतके ही। फिर मिलबो एक नवा पहुना के संग, लेकिन जात जात फिर से एक जेन हे अपील, निवेदन ये पॉडकास्ट के जरिए मैं अपन पूरा छत्तीसगढ़ के चाहने वाला मन संग करत हूँ कि दीदी की ये गोठ बात ला, ओखर जेन हे अंतस के पीरा ला सब तक पहुँचाए, जन जन तक पहुँचाए और पता चलना चाहिए हमन जेन हे का चीज जेन कलाकार मन संग करे हन या उन ला का दे पाए हन और हमार से अभी का कुछ देना बाकी रह गए हे। खास तौर पे ओखर पास तो जरूर पहुँचना चाहिए जेन नीति निर्धारक बनथे, जेन हा सरकार कहाथे। आज की ये बातचीत में अतके ही। बहुत बहुत धन्यवाद। आप देखत रहो सीधा सपाट गोठ अंतस के। आप ला ये हमार बातचीत जेन हे, और एकर पहले भी जतका भी बातचीत करेन, सब आप ला अगर अच्छा लगे होही तो ओला खूब मया दुलार दो, ओला साझा करो और हमार ये चैनल ला सब्सक्राइब करो, ताकि आप संग हमन इसने जुन्ना जुल्ला कलाकार मन ला, गांव गंवई के कलाकार मन ला, जेन असल म जेन हे छत्तीसगढ़ी कलाकार हे, छत्तीसगढ़िया कलाकार हे, ओमन ला आपके बीच ला सकन। बहुत बहुत धन्यवाद। जोहार। जोहार, सब झन ला जोहार।